हॅलो। हा। हॅलो। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. तुका म्हणे आता मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. कोई चला गया, कोई जावे, कोई गठरी बांधसी धावे, कोई खड़ा तियारा अकेला, सब चला चली का खेला। हा, सब चला चली का खेला। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। दत्त भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। चराचर में वास करेवाळा चैतन्य शक्ति बंजारा समाज कुलगुरु सेवालाल महाराज, दन रात एक करतेने समाजेन दिशा वताळो धर्मगुरु डॉक्टर रामराव बाबा, हरित क्रांतिर प्रणेता वसंतरावजी नाईक, तमार दत्तवाडी तांडेर नायक, कारभारी, पटल्या, सरपंच, उपसरपंच, डायसाणे, याडी भेन, मित्रवर्ग तथा बाहेर गामेती आये कविजन, श्रोतागण, कार्यक्रम निमित्त कैलासवासी दशरथ नामदेव चव्हाण येनूर तेरावी निमित्तती आजरो कार्यक्रम छ। अन्नदान वेगो, अब नामदान। नामदाने सारू आहे वक्ता श्री भगवान महाराज चव्हाण, खिल्लार तांडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली, श्री राजू महाराज खपाट पिंपरीकर, श्री आसाराम अमरसिंग चव्हाण, वाघी धानोरा। ये नामदाने सारू आहे वक्ता छ। भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवान मनक्यार जन्मे पर्या आणि भाग्यवान मनक्यारच मरणे पर्या भजन वच। भजन वच। आणि आजेरो जे कार्यक्रम छ, हा, हा। ई लाखा बंजारा TV YouTube channel छ, ओरो को फाउंडर हमारो सुभाष भाऊ राठोड, एने चॅनल पर ई आजेरो पूरो प्रोग्राम तमेन देखेन मळिया। अतरा बोलतो हो कार्यक्रम सुरुवात करू छु। हा, चरे माई तू ये, अचरे माई तू, ए चरे माई तू ये, अचरे माई तू, टाळी नगारा गजरे माई तू, टाळी नगारा गजरे माई तू। ए चरे माई तू या, अचरे माई तू, चरे माई तू या, अचरे माई तू। टाळी नगारा गजरे माई तू। वा वा। टाळी नगारा गजरे माई तू। ए बोलणो लेरो छु म श्वास मारे श्वासेम तू। वा वा। हे मने माई ध्यास मारे ध्यासेम तू। जडो विश्वास विश्वासेम तू। हे आवाजेम तू ये नजरे माई तू। आवाजेम तू या नजरे माई तू। टाळी नगारा गजरे माई तू। टाळी नगारा गजरे माई तू। हे वाजत झांजरी, ओ झांजे माई तू। हे वाजरीच झांजरी, ओ झांजे माई तू। हे थाळीरो आवाज नांदे माई तू। हे घोराई न नारी माई तू या नरेरे माई तू, नारी म तू या नरेरे माई तू, थाळी नगारा रे माई तू, थाळी नगारा गजरे माई तू। हो। अचरे माई तू ये, अचरे माई तू। वा वा। थाळी नगारा गजरे माई। राम हे राम। राम हे राम। वा वा। राम हे राम, राम हे राम। वा, वा, वा। तू ही बिघाडे, तू ही सवारे। तू ही बिघाडे, तू ही सवारे। जग के ये सारे काम। हाँ। हाँ, तू है दाता, विश्व विधाता। तू है दाता, विश्व विधाता। तू ही सुबह और शाम। वाह, वाह। हाँ, जग का स्वामी अंतर्यामी। जग का स्वामी अंतर्यामी। बोल, बोल। तू ही राधिका का श्याम। हाँ। हाँ, तू देवाळो, तू लेवाळो। तू ज पोसेवाळो, हे आईवाळो। वाह, वाह। तारे भरोसे पहा। वाह, वाह। हे आईवाळा, धर्मणी रो बाळा। खोटी आई वेळा, मत खोरे टाळा। बोल, बोल। तोन लगावाचा ध्यान। वा, वा। हा। तू ही बिघाडे, वा, वा। तू ही सवारे, जग के ये सारे काम। वा। राम हे राम। सारी बिगाडेवाळो। बिगाडेवाळो तूच। सदारेवाळो। सदारेवाळो बी तूच। सारी काई तूच। तू ही सुबह और शाम। वा, वा। सारी काई? हा, तूच छी। तूच छी, दन बी तूच छी। रात बी तूच। रात बी तूच छी। हा। सारी? सारी तूच छी। तूच छी, पण हमारो काईच। काईच छे। काईच छे नी। जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक पाहे संचिताचे। जसो जसो आत वेवाळो छ वेतो रिय, चिंता मत कर। तू मनक्यार साथे माई छी, मनक्या सरीको जगेरो प्रयत्न कर। येर व्यतिरिक्त आपण आता शानपणो काहीच करू शकत नाही। कहा तो यात लाखो खरबो करोडो रुपयाम रमेवाळा लोक शून्यम गे छ। चले गे महाराज। तमार हमार काही छ काही वेगळो? काहीच छे। फॅसिलिटी? काहीच कोनी। वेगळ व्यवस्था आत केरी सारू छेनी। छेनी। जसे आज हमार कैलासवासी दशरथ चव्हाण तमारा माईती चले गे। ई सेती मोठ हानी छ मनक्यार जीवनेम। मरण हानी। 1 कोटी रुपया चले गे। हा। का नाहीतरी वो मळ जाय। कमालिया। कमालच मनक्या। लाखो रुपया चले गे। मनक्या कमालच। कनाई तरी होटो आवाज। कमाल। पण मनक्या जर आतेती चलो गो, हा, तो पुन्हा आयेर चान्स छेनी। छेनी। करताणी केरच की दी दनेर जीवन छ। हा, हिशोबेती रा। प्रेमेती रेताणी चले जावा। चल जायेर छ भिया, कना शेवट विय ये जीवनेर। केनी मालम। केनीच मालम छेनी। मालम छेनी। हा। वोर सारू दी दनात रेणो छ। बस, बस। आचे तराती रेन जावा। हा। आचो करीस तो आचो विय। हा। बला करीस तो बला विय। बला विय। ई अतेर नियम। नियम छ महाराज। सेवा भायार नाम आपण लेरेचा। हाव। सेवा भायान आतेती जायेन जवळपास 300 वर्ष वेते आवगे। वेगे। पण सेवा भायान तू देखो काई? म कोनी देखो रे बा। पण तोन कुण को? मन मार बाप को। तार बाप काई को तोन? सेवा भाया आपणो देव छ। पण तार बापेन कुण को? मार बापेन वोर बाप को वे। सरळ वात छ नी। वोर बापेन कुण को पच? वोर बापेन वोर बाप को वे। म्हणजे केती केती वात आपणे लग आत्ताळे आवगी महाराज। अब तार छोरान? मार छोरान म क्यू। तू किस। म्हणजे आचो करो जा बला करो, तमार जे नाम चलायवाळ साखळी जाते शिक तयार छ। तमेन आत रेर गरज हा, हा। छेनी। एक वणा असो करन चल जाव की तमेन आत थांबेर गरज न पडत। तम जायर बाद बी उ कार्य आते शिक चालू र। चालतो र। तमार नाम जायर बाद बी आते शिक। आते शिक ललो। 150 वरस जगेपेक्षा 150 वरस आपणो नाम कुकरन रिये, येर सारू खटाटोप करी जाय म्हणते। बस। याजसाठी केला होता ठास, शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड व्हावा। शेवटेर दन आचो वेई चाय, ओर सारू खटाटोप छ, बस। मरेन से जायचा करताणी। हा। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। ओहो, धुळेरो पुतळा धुळेरे माई भळ जाय। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। हा, आचेन आचो, बलान बला, जेरो जेन मळ जाय। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। धुळेरो पुतळा धुळेरे माई भळ जाय। हा, ओ, या, बोला। हा, वय मोते कन चालेनी कुणासी बहानो। वा, वा। एक दन आणो वेंडो, एक दन जाणो। या, चाला। हा, धन दौलत आयेनी साथ, जाग रे जाग रे जाय। मटीरो पुतळा मटीरे माई भळ। वा, वा। धुळेरो पुतळा धुळेरे माई भळ जाय। ओ, चलो गो सिकंदर, चलो गो रावण, आचे आचे भळ गे रे भिया धुळेम। करोडेरी संपत्ती आई कोनी काम, केरी बुरो नाम आत, केरी बदनाम। हा, वाच इतिहास, ध्यानेम लेस, जेरे बाद कळ जाय। वा, वा। मटीरे माई भळ जाय। धुळेरो पुतळा धुळेरे माई भळ जाय। हा, करताणी मटीरो पुतळा मटीम जायवाळो। मटीमच भळेवाळो। ई एक व्यक्ती जावच न तमेन हमेन केन जावच, एक उदाहरण देन जावच। हा, हा। की बाबा, म तो जारो छु। हा। पण मार लार लार तमारो नंबर लागेवाळो। तमारो बी नंबर छच। तमाम खुशीती जगरेचा प्रत्येक क्षण, येरो एकच कारण छ, आपणेन मोत मालम छे। कळरी कोनी। कळरी कोनी। आपणेन जर मोत कळ जाती बा, हा, म 15 दनेन मरेवाळो छु। हा। तो मनक्या गचप कोनी मरेवाळो तो। गचप कस काई मरतो? हिशोब लगायवाळो रो शरीरो। शरीर हिशोब लगान सात आठेन खुपसा खुपसून जातो। हा, आपण तो मरज रेचा 15 दनेन, पण येनेन का जगे दे? येनोन कसे ओनी खुपसान जर कळतो तो। पण भगवान एक वात खूब आज बणा मेलोच, मनक्यान मोत कोनी कळरी। वा। मोत कोनी कळरी करताणी तमाम आनंदेर माई जीवन जगरेचा। जगरेचा। मोत आयेज वाळ छ, काई मोट वात छेनी। जन्म छ तो मृत्यु अटळ छ। छच। चुकेनी। पण कनाई कनाई भगवानेर एक खेळ चुक जावच की वेळ एक प्रकारेरो। हा, हा। चुकीर जागे पर या, चुकीर वेळे पर या एक व्यक्तीन आतेती वठार ले जावच की जेणे करून जना गरजेर आधारेर गरज, जनाज आधार तोड ले जावच। वा, वा। ई एक खूप दुःखेर वात छ। वा, वा। छेनी? हा, वा। हा, मनक्यार जीवनेर में सेती मोट हानी छ, मरण हानी। हा। हा, आयुष्य चल जाय, पण पुन्हा वो बालबच्चान बापेरो हात मळेनी। मळेवाळो छेनी। मळेनी महाराज। ये भाईऊन जे बी ओर भाई रेगे लार, हा। वनेन एक प्रकारे भिया करतानी केवाळो आवाज। आवाज भुलागो। पुन्हा एक प्रकारे ऊ निकळेवाळो। ऊ निकळेवाळो छेनी। छेनी। बस ई आतेशिक एक उणीव छ, अन ई आतेशिक थोडसे येच महाराज। दुःख करेर वात छ, हा। पण मृत्यू बाकी अटळ छ, अतरा तो ध्यान रकाणू लागच, नाही पटरो वे तरी स्वीकार आपणेनू करणूच। करणू लागच। करतानी मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। हा, उचेवाळो कोर एक नियम चलायो। आचे आचे नाऊ तो आत हरायो। हा, उचेवाळो कोर एक नियम चलायो। आचे आचे नाऊ तो आत हरायो। हा, जनमेन आये जको एक दन जाय, घरदार सूनो वे जाय। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। धुळेरो पुतळा धुळेरे माई भळ जाय। ओरो खेळ वोन मालम छ, ओर हिशोबेती ऊ बरोबर। हा, चलारो। रबा मेलो छ। आपण फक्त केवू शकिया, बाकी आपण काहीच काही करू शकत नाही। ओरो खेळ वोन पक्को मालम छ। एक वणा दी लोक सोबत निकळे। सोबती सोबती। कसे सारू? भगवानेर चूक धुंडे सारू। भगवान बा कत कत चूक मेलोच, निकळे। निकळे। निकळे जना लेटर लेलदे, पेन लेलदे, धुंडरे काई? चूक। भगवानेर चूक। अब वाटेती हिंडरे, हिंडतू हिंडतू वनेन रोडेर काटे पर या एक वेल दिकागी। हा, हा। अन वो वेलेन आवडा भलो भोपळा लागरो। हा। भोपळा। हमनी कोळा। हा, जना दुसरो कला, ई एक चूक लग कला भगवानेर। ई चूक लग। भगवानेन ई सोबो कोनी कला, आवडीक वेल छ न आवडा भलो भोपळा ओर लार लगा मेलोच कला, ई चूक छ भगवानेर। लक। झपारी कोनी नो? हा, लक कला। हा। लकली दो, ई एक चूक। लकली दो बिचारो। पहिले नंबरेर चूक भगवानेर लकली दो। लक, ई भोपळा लक। दुसरे नंबरेर चूक चाल धुंडा। हिंडरे, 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 हिंडतू, हिंडतू कटाळा गे जना आंबार झाडे हेट सोगे, आराम सोगे। करले, हा। आंबार झाडे हेट सोगे। सोगे। अब वो आंबा लार आंबा लागले। आंबा रे ते ये सोगेन हवा आई थोडसे। तो आंबा पडे महाराज। जना हा? ई देखरो आणि केरो, ए। हा। भगवानेर दुसरे नंबरेर चूक लक। काई? ऊ कला एक नंबरेर चूक, आवडा फळ कला वो वेलेन दे मेलोच बारकीसी। हा। अन आवडा भलो झाड छ कला, अतरा जाडो खोड छ न आवडा को आंबा एर लार लगा मेलोच, ई दुसरे नंबरेर चूक। हा। ई वो वेलेन चावतो तो कला न वेले लारेरो भोपळा येन चावतो। येन चावतो तो जना बजेट बेसेवाळा र कला। ई भगवानेर चूक छ। सोगे, हवा आई, वो हवा मा एक आंबा पडो तो एर नाके पर या। हा। नाके पर या पडो तो 15 मिनिट बेसुध। हा। एर सोबतेरो फोन लगारो, डॉक्टरेन लगारो, केन केन फोन लगारो, जते लगी सदे मा आवो। कला काई कररो छी? डॉक्टरेन फोन लगारो, डॉक्टरेन बादेम फोन लगायस, पहिले दोई चूक दुरुस्त कर कला बा। हा, खुड, खुड ना। कला का रे दनी? हा। आज जर कला येना आंबार जागे भोपळा रा बेटा। मरत जावाळ रुरी। मारो प्रोग्राम आताच एंड वे जावाळ। बस काई। ओर सारू ऊ बरोबर रकाड मेलो कला, ओरो खेळ ओन मालम। बस वसोच खेळ, भगवानेरो खेळ, भगवानेन मालम। तम हम फक्त आशावादी जीवन जगू शकाचा। बस, बस। बाकी आपण आता काहीच करू शकत नाही। चालू विषय प्रिय श्री परसराम फुलसिंग राठोड, कैलासवासी जिजाबाई परसराम राठोड, येनूर बोडी सामुती 101 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी आवनेर कर्तव्येन यश दिये, कमाईम बरकत दिये, ओनेन हजार हाते दिये। करताणी केरती की मठीरो पुतळा छ, मठीर माईच जायवाळो। जायवाळो छ, पण जसं एक प्रकारे कधीतरी कर्मण्येवाधिकारस्ते मा फले सुखदा। कर्मभूमीच भातो कर्म आचे करेरो प्रयत्न करा। वा, वा। कर्म जर मनक्या आचे न करिये तो करिये कोण? मनक्या सेती विशेष रचना त्या आशेशिक हा, हा। भगवानेर। आणि विशेष रचना जर आतेशिक चुकीर काम करन जायत, पण जीवनेर में मजा छ काई? मजा छे। छेनी करताणी। हा। अरे आसो जनम मळे। देनी तोन पुना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना। आसो जनम मळेनी तोन पुना। किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना। हो। अरे आसो वा। जनम मळेनी तोन पुना। हा, हा। किंमत येरी कळी कना। वा, वा। किंमत येरी कळी कना। वा। कना कळच येर किंमत? कना। आपण खेतेम जाणो न दोई टांगेर वचेन एक मोटो साप चल जाणो। हा। जना कळच जीवनेर किंमत। किंमत। ये बारकीशी रोडेती आपण जाणून परती एक 100एर स्पीडेर माई गाडी आणून आपणेन थोडसे 1 इंचेती बचान चल जाणो। जना कळच जीवनेर किंमत। किंमत। वोर शिवाय जीवनेर किंमत कळेनी। मिना 15 दन ICU म भरती रेणू अन वोर बाद घर आणो। हा। जना कळच जीवनेर किंमत, किंमत। जीवनेर किंमत जना कळच। हा। आजी कना कळच जीवनेर किंमत? हा। एकांदी इज्जतदार मनक्या परिया थोडसे दाग लाग जाणो आणि वोर छीछी वे जाणो, जना वो मनक्यान कळच जीवनेर किंमत। किंमत। जीवनेर किंमत घणच मोठ छ, पण आता बीते शिवाय वोर किंमत कळेनी। करता। अरे आसो जनम मळेनी तोन पुना, किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना। हा, कोई छ भिकारी आता कोई बणो राजा। केनी छ रे सजा, केनी छ आता मजा। ए, कोई छ भिकारी आता कोई बणो राजा। केनी छ मजा, केनी आता सजा। अरे आसो जनम मळेनी तोन पुना, किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना। हा, कोई छ भिकारी आता कोई बणो राजा। वा, वा। केनी छ रे मजा, केनी आता सजा। हा, हा। कोई भिकारी छ, हा, कोई राजा छ। राजा छ। केनी सजा छ। केरी मजा छ। केनी मजा छ। हिशोब छ महाराज जीवनेरो। ए जीवनेरो आतेरो। ई हिशोब छ। हिशोब छ, पण आसो जन्म करा मळच? मळे। येरे माई मळे तोन याडी न बाप। वा, वा। हा, हा, वजा। येरे माई मळे तोन याडी न बाप, भाई न भेन मळे गणगोत। ए सुखे दुखेम तोन दच वो साथ। ए सुखे दुखेम तोन मळच रे साथ। अरे आसो जनम मळेनी तोन पुना। किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना। हा, किंमत घण मोठ छ। येरे माई मळे तोन याडी न बाप। वा, वा। भाई न भेन मळे गणगोत। वा। सुखे दुखेम तोन दे दच साथ। वा, वा। काई केणू भिया ये जीवनेरी वात। ये जीवनेम याडी न बाप मळे करताना आसो जन्म मळो महाराज। येर किंमत वेगळीच। हा। येर माई तोन भाई भेन मळेच। हा। करताना ये जीवनेर किंमत थोडा हा। वेगळीच। वा, वा। येर माई तोन जीवन कळोच। हा। येर माई तोन दुनिया कळीच। हा, हा। करताना ये जीवन थोडा सेती आचोच। वेगळोच। पण येर किंमत किंमत कळीची आहे। मळान ल। किंमत आता मळान लेणो लागच। वा, वा। नी तर जेन जसो छ वसो तो वो तो मळेच वाळो। मळेच वाळोच। हा। लायकीर हिशोबेती मळच आता। बस, बस, बस। 2 वर्ष पहिलेर वात छ। हा। येर भाईर सगाई कोनी वेरी ती। खरंच वात छ। हं? अरे खरंच छ नी। हा, येर भाईर सगाई कोनी वेरी ती मासी, मग के लावन मको मार नजरेम छ एक जाग, मको संबंध म करू छु। करनाक, करनाक मको, येरी 4-5 सालेती लटक रोजी। जमा मको येर बजेट। ठरगो प्रोग्राम। वेगो प्रोग्राम। पछ म येर भाईन केदनो, मको छोरी देखेन जावा, पण बोलेर छेनी। हा, बोलूच नी, मार एक वेळा संबंध करो रे बा। बोलू नी कला भिया, फक्त ले जाव। ओवडी छोरीवाळेन फोन लगा दिनो, मको भिया छोरान लारो छोरी देखेन, मको बोले मत दीजो छोरीन बी। हा। ऊ ई कला महाराज लाव। छोरी 4-5 सालेती लटकरी। म्हणजे दोयरो जोड फसरो, प्युअर। हा। अब ऊ जोडेन जोड बजेट बेसरो। अब हम दोई वेन, पण येर भाई। निकळे महाराज। अब हम तीनी वेन चले गे। चले गे। छोरीर बाप काई कर मेलो? मस्त बसार मेलो। साणे साणे एक दी डोकरा बसार मेलो, संबंधेम बसारच। हा। हम चले गे, छोरी पाणी लान देत नी। हा, हा। हम पाणी पिल्ले, पछ चहा लान दिनी। हम चहा पियन लगे। वो डोकरी डोकरा बेटे ते वोई पियन लगे। हा वा। पण येरो भाई निस्त सिंगल लेन बेटो वेरो। हा, हा। डोकरा दी घूट चाया पिदो न येर भाईन केन लगो कला पी नी। हा। जना ऊ मार साम देखो, मको बोलेर छेनी। तू बोलो म्हणजे हुगो तार बजेट। बोलेस मत मको। शब्द ही मत काढ। छोरा गजब हेट मुंडी घाल लिदो न बेसगो। डोकरा आजी दी घूट चाया पिलदो, हम भी आदो आदो कप चाया पिलदे, डोकरा ही आदो कप चाया पिलदो, हा। तरी येर भाई जसेर वसो भरो भराय सिंगल लेन बेटो वेरो। हा। डोकरा मार सामू कुर्ची सरकायन मन केरो कला महाराज। हा। मको काई? छोरा चाया का कोन पीरो कलाई? पिऊच, पिऊच। छोरा चाया पिऊच, तारो थंडो वेगो, तारो पी। छोरा लार मत लाग, पी ओर हिसोबी। छोरा पिऊच, मको दादा तू पी। डोकरा चाया पिलदो पूरो, हम भी पूर्ण चाया पिलदे, तरी येर भाई जसेर वसो फुल भरो हो सिंगल लेन बेटो वेरो। हा। डोकरान रिस आवगी, डोकरा सिंगल मेलो न येर भाईन केन लगो नी रे, ए। हा। तू मुको गिको छी काई कला बे? कतरी वणार बोल रे सारे? चाया ही कोनी पीरो, बोल रो ही कोनी, मुको छी काई कला तू? हा। जना येर भाई मार सामू देखो ही कोनी, मार परमिशन लीधो ही कोनी, सिंगल फेंक दिनो न हुबोज रेगो। डायरेक्ट डोकरान केन लगो कला, ए डोकला। तोन काई तम दिनी काई रे? कतली वनार बल बल करलो ती बला। हा? हा? अले म चाया लीधो तू, पिये थालू लीधो तू, फक्त थोलते थंदो वेद। का वाट देखलो तू? हा, गलम गलम एती माल मुंदो गिंदो भुंदा दाय, थोलते थंदो वेद पीऊ तू। बा। परती छोरी सांभळी। छोरी आई मारा। छोरी सांभळीन बरकाती जाई परती। हा। याली ये याली। कत मोलो तो आतला दनेलो वाग्या तू। तार कतली दनेल वाट देखली तू म। गलम गलम थतो फुताल फुतालन पिनी तला तू। एक नंबर जोड फसो दोईरो। 1 रुपया न लेता न देता संबंध वेगो। वेगो। हम वायान गे। छोरी ढावलो किदी ढावलो। हा। वो नवलेरीन पकडेन चार जणी। हमेन काई कळो कोनवर ढावलो। वो नवलेरीन पकडेन चार जणीन येन पकडेन हम आठ जणा। येन काई कळो येन मालम, ई घणो रोयो। येन काई कळो येर येन मालम। अरे मन ओर ढावलोच कोनी कळे, करताणी म रो रो तो। म्हणजे? भाषाच कोनी कळी रे, ओर याली ह्या, बापूले ह्या, आदवच काई छे। आब हम कनाई मनाई दी दी तीन तीन दन कार्यक्रमेन राचा। हा। अन चौथे दन जर घर गे नी, तो येन दूरती देखला तर अतरा लाडेती कचू। हा, आवगो ए मारो वदाली, मको परज रे, तार होप काढो फोन लाग्यो। लायकी। जेर जस्याले तार लायकी काई छ वर व्यतिरिक्त तोनात काईच मळेनी। काईच छे महाराज। जबरदस्ती अपेक्षा करेर छेनी, कार्य करतो र तार नसीबेर तोन मळे, चिंता मत कर। 100% मळे। जबरदस्ती केरी तोन मळेवाळो छेनी, तारो केनी जायवाळो छेनी, ई मात्र नक्की जातेशी। नक्की। फक्त नसीबेर खेळ। हिशोबेती र। हा। 3च एकर खेतेम एक मनक्या 5 लाखेर माल लेरो छ न एक मनक्या 3च एकर में वसत जमीन छ, वर माई काही कोन लेरो। 50,000रो माल कोन लेरो। ये माई फरक काई छ? मेहनतेरो फरक विय, जमीनेरो दोष विय, काई न काई तो विय। विय महाराज। किसी के झोली फूल भरे है, किसी के झोली कांटे, कोई कारण होगा। काई न काई कारण छ, विना कारण काई छेनी करताणी। अरे आसो जनम मळेनी तोन पुन्हा, किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना। हा, साधू संत जीवनेन केगे छ लाल। आचो आचो वाग मीठो मीठो बोल। येरे माई सुधोर काढ वेंडो तोल। पछ वे जाय देख तारी कमाल। अरे आसो जनम मळेनी तोन पुन्हा, किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना। पछ येर किंमत कळान लेणो लागस। जरूर। येर किंमत लेईच आहे। कळान लेणो लागस, जना किंमत कळच। हा, हा। हा, टाइम जायन एक प्रकारेरो पस्तान फायदो छे। पस्तान फायदो छेनी, टाइम जे छ वर्तमानेर माई ऊ करेर प्रयत्न कर। कल करे सो आज कर, आज करे सो अब, उमर तेरी बीत री बावरे। करेगा तू कब? करा करेवाळो छी, आबच कर। बस। चान्स मत गमा। No chance. Time Hoto फरन आयनी। आयनी। हा। ई बार कैसो छोरा बेटो? हा। हा? वो काई बेटो छेनी? कुणसो टाइम छ वरो? ओर बाल अवस्था छ। बालपणो। हा।